नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् समावेशी सञ्चारया निंतिं मिडिया फेस्टिभल। न्हापांगु मिडिया फेस्टिभल सुथांलाक न्यायेमा धइगु भिन्तुना देछानाच्वना। थुके सकल नेपाःमिपिन्त ब्वति कयाः ज्याझ्वः सुथांलाकादीत इनाप यानाच्वना। न्हापांगु मिडिया फेस्टिभल जुइत्यंगुलिं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। मिडिया फेस्टिभलया आकर्षण। समावेशी सञ्चारया न्ह्यलुवा वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी हना। नेपालभाषा आदिवासी जनजाति नाप थीथी सञ्चार गृहया प्रकाशन प्रसारण स्टल ब्वज्या। लोकंह्वाःपिं कलाकार सञ्चारकर्मीपिनिगु सांस्कृतिक ब्वज्या। राष्ट्रिय व स्थानीय जनप्रतिनिधि नाप सञ्चारकर्मीलिसे समावेशी सञ्चार व मातृभाषा पत्रकारिता विषयसं दबुली बहस। ज्याझ्वः जुइगु थाय्। यल लाय्कू भण्डारखाः केवः। मिडिया फेस्टिभल जुइगु दिं 2074 पुस 22 गते, 1138 दँ पहेँलागा पञ्चमी शनिबाः।